थ्व हे नेपाल सम्बत 1144 ज्यापुन्हि खुन्हु पद्मरत्न लुमन्ति गुथिपाखें यलिया अशोक हलय् लुमन्ति पद्मरत्न तुलाधर नांगु सफू विमोचन ज्याझ्वः तयातःगु जुल। उगु ज्याझ्वलय् थः नं वना। उगु ज्याझ्वलय् विमोचन जूगु लुमन्ति पद्मरत्न तुलाधर नांगु सफू छगू ज्वनाः छेँय् वया। छेँय् थ्यंकाः अपाय्‌पंगु सफू छकलं नं स्वयेवल खँ हे जुइ मखु। सफू पुइक पुइकं वनेबलय् अप्वः च्वमिपिनि म्हस्यूपिं हे लानाच्वन। उकी मध्ये छगू नां सुम्निमा तुलाधर धइगु खना। वय्‌कः चाहिँ पद्मरत्न तुलाधरया म्ह्याय् मय्‌जु धकाः नं स्यू। वय्‌कलं च्वयातःगु पति बाःनापं दइबलय् जिपिं न्हिजक न्हिलेगु शीर्षक चाहिँ खन। थ्याक्क सर्र ब्वना स्वइबलय् चाहिँ मेमेगु लेख स्वयाः थ्व लेख भचा बिस्कं ताइ थें च्वंगुलिं थ्व ब्वनाः चाहिँ फेसबुकय् पोस्ट यायेगु रहर जुल। अय्‌जूगुलिं थ्व च्वसु ब्वनाः थौं चाहिँ थ्व फेसबुकय् पोस्ट यानाच्वना, छिकपिन्सं नं न्यनादिसँ। झीसं चाहिँ स्यू पद्मरत्नया भाषण न्यन, पद्मरत्नया चाहिँ वय्‌कःया खँ नं न्यन, तर पद्मरत्न गुलि वास्यां च्वं, वय्‌कः चाहिँ अथे न्हिकाः खँ ल्हानाच्वनीम्ह थें झीत छतिं मताः। तर थ्व लेख ब्वनीबलय् वय्‌कः चाहिँ छेँय् चाहिँ सकसित न्हिकाः जक च्वनीम्ह धइगु नं चाहिँ सी दु। आः न्यनादिसँ थ्व वय्‌कःया बिस्कं खने दुगु छपु चाहिँ नि च्वसु। जि सुम्निमा तुलाधर, पद्मरत्न तुलाधरया चिधिकःम्ह म्ह्याय्। जि स्वयाः च्वय् निम्ह दाजु दु, सुजनरत्न व सर्वनरत्न तुलाधर। अले छम्ह तता दु, सुनिता ताम्राकार, मां नीलशोभा तुलाधर। जिमि बाः छम्ह सार्वजनिक व्यक्तित्व, तसकं लिमलाःम्ह, तर जितः ताः जिमि बाः छम्ह अजूचायापुम्ह हे मनू खः। उलिमछि व्यस्त, उलिमछि चुनौतीपूर्ण ज्या यानाच्वनादी। अय्‌सां जिमिगु निंतिं बाःया गुबलें लिमलाः धइगु मजू। जिपिं लिसे बाःनं गुलि नं ई छ्यानादी, तसकं क्वालिटी ई छ्यानादी। थौंकन्हय् झी तसकं लिमलाः धाइ, जि थःम्हं हे खनाच्वना, गुलिखय् पासापिं थःथितिपिं लिमलाः धकाः छेँय् ई तकं बी मफु धाइ। तर बाः न्ह्याक्व हे व्यस्ततां जिमिगु निंतिं उलि हे ई बियादी, छेँय् वइबलय् जिपिं लिसे न्हिलाः ख्याः यानाः खँ ल्हानादी। अय्‌जूगुलिं जिमि बाःमां नाप जिपिं सिक्क मिलय् जू। जिमि छेँजःपिं दथुइ सकसिनं सकसिगु मनया खँ थू थें जू, आँ यात कि अलंकार थू धाइ नि, अथे हे। सुयातं छुं छता यःसा बाःयात नं व हे ययाच्वनी, बाःयात यःगु जिमित नं ययाच्वनी। जिपिं मचाबलय् बाः गुलि भूमिगत जुयादी, गुलि ज्वनाः यंकी, चच्छि चच्छि छेँय् दइ मखु। तर छेँय् लिहां झाइबलय् उलि हे न्ह्याइपुक ख्याः यानाः न्हिकाच्वनादी। जेलं पिहां वइ खुन्हु नं चच्छि जिपिं सकसित न्ह्यःने तयाः जेलया खँ कनादी। जेलय् गज्याःगज्याःपिं मनूत नापलात धकाः कनादी। साहु महाजनतय् अन्याय ल्हानाः अपराध यायेमाःपिं खुँ डाकुत नापलाःगु खँ कनादी। उपिं लिसे नं पासापिं थें यानाः खँ ल्हानागु कनादी। जिमिगु निंतिं बाःनं यानादीगु थ्व हे अनुभवया खँ नं छगू शिक्षा थें जुइ। जिपिं मचा मचाबलय् अथे धइगु विक्रम सम्वत 2037-38 सालपाखे जुइमाः, छकः बाःयात ज्वनाः यंकल। जिपिं बाःयात नापलायेत भद्रगोल जेल हे वना। बाःनं जितः व जिमि ततायात जेलय् दुने हे चाःहिके यंकादिल। जिपिं च्यादँ गुदँति दुपिं मचात जूगुलिं जेलरं नं स्वीकृति बिल। मनूत जेलय् लात धाल कि गुलि त्रास जुइ, आः छु जुइ धकाः ग्याइ, तर जिमित मचाबलय् हे बाः जेलय् लाःसां छुं मखु थें जुइ धुंकल। छाय्‌धाःसा उबलय् हे जिमिसं बाःयात राजनीतिक कारणं ज्वनाः यंकूगु धइगु सी धुंकल। बाःनं बांलाःगु ज्याया निंतिं हे संघर्ष यानाच्वंगु धइगु थू। अथे जूगुलिं जिपिं ज्वनाः यंकल धकाः अपाय्‌सकं मग्याः। छकः बाःयात ज्वनीगु निंतिं छेँय् हे पुलिसत जाय्‌क वयाः सर्च याः वल। उबलय् बाः छेँय् मदी। पुलिसतय्‌सं क्वथा क्वथाय् दुहां वनाः घाराघुर यानाबिल। क्वथाय् दुगु सामान छ्याल बिछ्याल यानाबिल। अथे यानाब्यूबलय् मांया ला ख्वय् ला न्हिल ला जुइ धुंकल। 12 दँ 13 दँ तिनि दुपिं जि व जिमि तता छतिं मग्याः पुलिसतय् ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुयाः छेँय् सर्च यायेत वारेन्ट ग्व धकाः लँपं वना। उलि धयाः नं छेँय् मात्त मालाः च्वंबलय् जिपिं जिमिगु क्वथाया लुखाय् दनाः हाला, का, जिमिसं जिमि बाःयात थन क्वथाय् सुचुका तयागु दु, छिमिसं छु याये फु, का या। जिमि बाः सिक्क सिक्क हे न्हिलेमाःम्ह, न्हीकेमाःम्ह, बाःया थें ज्याःगु सेन्स अफ ह्युमर काचाक्क मेपिन्के दइ मखु। उकिं जुइ बाःनं सिक्क सिक्क हे न्हीकेगु ख्यालः च्वये फु। बाःनाप दइबलय् जिपिं न्हिजक न्हिलेगु, जिमि तता झन सिक्क न्हिलेमाःम्ह। बाः अप्वः थें चान्हय् चान्हय् दुहां झाइ, चान्हय् दुहां वःसां त्यानुचा उसिचा धयादी मखु, न्ह्याइपुक न्हीक न्हीकाः खँ ल्हानादी। जिपिं न्हिलेगु सुनसान चान्हय् जिपिं न्हिलेगु सलं नापं छेँय् च्वंपिं तःबाःपिन्सं छु जुल, छाय् न्हिलागु धकाः धयाहइगु। जितः ताः, थ्व झ्वलय् जिमि मामं यक्व यक्व दुःख स्यूगु दु। थ्व खँ कि जिमि मामं स्यू, कि बाःनं स्यू, कि जिमिसं स्यू। जिमित ब्वलंकेगु निंतिं मामं यक्व दुःख सियादीगु दु। बाः थःगु ज्याया झ्वलय् गुबलय् गन दइ धाये मफु। मचा मचापिं जिमि प्यम्ह मस्तय्त कःघानाः नं मामं बाःया ज्याय् सपोर्ट यानादी। छम्ह ल्हासा साहुया म्ह्याय् जिमि मामं बाःया ज्याय् गुबलें पंगः मतंसे पाउँ दय्कां जिल ला, धुपाँय् न्हिलां जिल ला, न्ह्यागुसां ज्या यानाः जिमित ब्वलंकादिल। जिमि दाजुपिन्सं नं चिचिधिकःबलय् निसें प्रेसय् ज्या यानादिल। बाःनं प्रेस तये धुंकाः जिमि दक्वसिनं धइथें बाइन्डिङ ज्या याना। न्यता धाःसां न्ह्यलुवाः धाःसां बाः थः हे नं अथे ज्या यानादीम्ह जूगुलिं जिमि नं ज्या यायेत थाकु मचाः। जिमित ब्वलंकेगु निंतिं जिमि मामं गुलि दुःख सिल धइगु जिमिसं स्यू, गुलि ख्वल धइगु जिमिसं खं। थज्याःगु दुःखया इलय् नं जिपिं भुच्छिं न्हिला हे च्वना। ब्यान्डिङ यायेबलय् नं जिपिं भुच्छिं च्वना हे ब्यान्डिङ यायेगु, बाःनं छु छु खँ ल्हानाः न्हीका च्वनादी। भतिचा ई दत धाःसा चाः यू वनी, बाःनं रिक्साय् तयाः चाःहिइकिंकादी, उकी हे न्ह्याइपुकेगु। गुबलें आइसक्रिम छकू नयाः नं न्ह्याइपुकेगु। थथे चिचिधंगु खुसिं नं जिमिसं जिन्दगीया इन्जोय यानाः जिन्दगी लसतां हाना। थथे चिचिधंगु लसताय् नं जिन्दगीया इन्जोय यायेगु स्यंगु जिमि बाःनं हे खः। बाःनं बियादीगु शिक्षा, मामं याःगु दुःख स्वयाः जिपिं प्यम्हय्सित न्ह्यागु अवस्थाय् नं सामना याये फय्का ब्यूगु दु। उकिं जिमित जिमि मांबाःप्रति तसकं गौरव दु। अपाय्धंगु चुनावया इलय् बाःयात नुगः चुया समस्या खनेदत। अज्याःगु इलय् जिमि मामं छु जक यात धइगु खँ कल्पना तकं याये थाकु। बाःयात नकेगु त्वंकेगुनिसें बिचाः यायेगु निंतिं ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुयादिल। अथे हे बाःनं थःगु संघर्ष झ्वलय् यक्व हे सास्ती नयेमाल, यक्व हे अपमान फयेमाल। जिमि अजि, अथे धइगु बाःया मां, जिमि बाःया मां मरुगु इलय् बाःयात ज्वनाः कुनातल। 17 तिथि तकं याके मबीत स्वःगु खः। उबलय् बाः जेलय् अनसन च्वनादिल। अले जक पुलिसतय्सं घेरे याकाः 17 तिथि याके बिल। बाःयागु संघर्षया दौरानय् जिमि मामं यक्व दुःख सिल, जिमि तःधिकःम्ह दाजुं यक्व दुःख सिल। जि ला दकलय् चिधिकःम्ह जुल। थ्व ल्याखं जिं ला मेपिन्सं स्वयाः यक्व सुविधा काये खं धायेमाः। जितः आखः ब्वनेत ध्यबा बीगु हे जिमि दाजुपिन्सं ज्या यानाः कमय् यानाः बीगु खः। थौंकन्हय् मनूतय्सं तसकं लिमलाः छेँय् ई हे बी मफु धकाः धाइगु ला जितः उपिं तसकं स्वार्थीपिं खः धइथें ताः। अपाय्धंगु शान्ति वार्ता जुयाच्वंगु इलय् नं बाः छेँय् हे लिहां झायादी। छेँय् लिहां वइबलय् छम्ह साधारण व्यक्ति थें जुयाः लिहां झाइ। अले छेँय् बहनी जा नयेबलय् सकलें छथाय् च्वनाः उलि हे हाँसी खुसि यानाच्वंगु दइ। कन्हय् अपाय्धंगु भाषण ब्यू वनेमानिम्ह जुइ, तर जिमि बाःनं गुबलें जितः याकःचा त्वःताब्यु, जितः डिस्टर्ब याये मते धकाः धाःगु आः तक मताः। उखुन्हु जक 12 न्हिया दुने प्यपु ख्यालः च्वयाबिया हं। बाःनं व ख्यालः गुबलय् च्वल जिपिं हे अवचाः। जिपिं न्ह्याबलें नाप हे दु। जिमि चिचिधिकःपिं मस्त छेँय् बाःनाप उलि हे ख्याः यानाच्वंगु दइ। उखुन्हु विश्वकप जुयाच्वंगु इलय् जिमि काय् लिसे फुटबलया बारे उलि हे खँ ल्हानाच्वंगु दइ। मस्तय्सं नं अन हे च्वनाः भिडियो गेम म्हिताः हाहाउ यानाच्वंगु दइ। तर उमित गुबलें नं छिपिं छकः पिहां हुँ धयामदी, अन हे च्वनाः च्वयाच्वंगु दइ। अथे यानाः थ्व ख्यालः गुबलय् च्वये सिधय्कल धइगु जिमिसं मस्यू। उकिं जिमि बाः धात्थें गजबयाम्ह अवचय्पुम्ह मनू थें ताइगु। बाःनं धात्थें गथे यानाः स्टेट म्यानेजमेन्ट याइगु जुइ धइगु खँ लुमनीबलय् जि तसकं तसकं अवचाइगु। उकिं जितः गुबलें गुबलें ताइगु, बाःनं छुं च्वइबलय् देशया बारे छुं सोचे याइबलय् ध्यानया अवस्थाय् वनीगु जुइमाः। बाःनं मस्तय्त गुलि ई बियादी, मांयात नं उलि हे ई बियादी। भतिचा फुर्सद दत धाःसा मांयात चाःहिके यंकादी। मांया सिरियल स्वये यः धइगु बाःनं स्यू, उकिं मांलिसे च्वनाः सिरियल नं स्वयाबी। बाः व मांया छगू कथं हे अन्डरस्ट्यान्डिङ दु। निम्हय्सियां थःथवय् गुलि फु उलि गय् यानाः ज्यू, अय् यानाः ग्वाहालि यायेगु। जिमि बाःनं धर्म मानय् यानादी मखु, तर मांया धर्मय् श्रद्धा दुसां थःम्हं गुकथं ग्वाहालि यायेगु खः यानादी। जिमि मां ला छम्ह बौद्ध मार्गी जुल। मां गनं द्यःयाथाय् वंसां, बिहारय् वंसां बाःनं मांयात पासाकथं झायादी। द्यः हे पूम्ह याःसां मांयात पियाच्वनादी। अथे हे मांनं त्यानु मधासे, उसि मचासे बाः नापनापं गन गन जुलुसय् झायादी। घन्टन घन्टन तक न्ह्यः झुकुझुकु वय्क भाषण न्यनाच्वनादी। थथे यानाः मां बाःनं वं वयात वं वयात साथ बियादी। छकः द्वन्द्वकालय् माओवादीया अध्यक्ष प्रचण्ड हे छेँय् वल। बाः छकू क्वथाय् वनाः प्रचण्डलिसे खँ ल्हानाच्वनादिल। जिमि मन भचा भाराभारामि। अथे खःसां बाःलिसे संगतं खः ला छु खः, बाः गथे निडर खः, अथे हे जिपिं नं अपाय्सकं मग्याः। जिपिं प्यम्ह तःकेहेँपिं तलय् कःसिइ वनाः सुं मनूत वइ ला धकाः स्वः जुया। बाः नापलायेत वइपिं न्ह्याम्हय्सित नं मामं च्या त्वंके यंकाच्वनादी। प्रचण्ड वःबलय् नं च्या ज्वनाः क्वथाय् झायादिल। क्वथाय् थ्यनेवं प्रचण्डं नमस्ते भाउजु धयादिल। मामं अबलय् हे धयादिल, छिकपिं अपाय्धंगु जनयुद्ध धकाः बन्दुक ल्ह्वना जुल। आः जनतायात ध्वाखा बियाः बन्दुक दिके दइ मखु। जनतायात गुबलें ध्वाखा बी दइ मखु। मामं अथे धयादीबलय् बाः हे अवचाल। मामं गुबलें अथे राजनीति खँ ल्हानादी मखु, तर प्रचण्ड वःबलय् अथे धयादिल हं। बाः नापया संगति हे जुइमाः, मांयाके नं भचा भचा राजनीतिक चेतना वःगु जुयाच्वन। विक्रम सम्वत 2062-63 या आन्दोलन लिपा छकः बाःयात राष्ट्रपति दय्केगु धइगु नं खँ वल। तर बाःनं स्वीकार यानामदी। बाःनं थः 60 दँ दुगु इलय् हे सक्रिय राजनीतिं सन्यास कायेगु धयादी धुंकूगु खः। अथे जूगुलिं बाःनं राष्ट्रपति जुइत नं अस्वीकार यानादिल। जिमित नं बाःनं छुं पद कायेमाः धइथें मताः। छकः स्वास्थ्य मन्त्री जूबलय् बाः लिमलाकाः ब्वाँय् जूगु खनाः मां आजित जुइ धुंकल। उकिं मांयात नं बाःनं छुं पद कायेमाः धइथें मजू। थौंकन्हय् ज्याथःया उमेरय् नं मां बाः उलि हे न्ह्याइपुक च्वनादी। निम्हय्सिके ततःधंगु ल्वय् दु, निम्हय्सितं नुगः चुइ समस्या दु। अय्सां वं वयात वं वयात साःसाः नकाच्वनी। छकः निकः छकूचा नये ज्यू धाधां वं वयात वं वयात नकाच्वनादी। बाः छेँय् तसकं तसकं न्ह्याइपुका च्वनादीसां नयेगु छता जुरय् याये मसः। न्हापा तःजः दुगु छेँय् च्वनाच्वंगुलिं जुइ, अपाय्सकं थःम्हं जुरय् यानाः नये म्वाः। अथे जूगुलिं छुं जुरय् याये मसः। छकः जिपिं छेँय् सुं मरुबलय् बाःया नयेपित्या जुइ ला छु खः, खेँय् छगः हयाः उकी ह्वः खनाः कचिकं खेँय् सुरुप सुरुप यानाः सालाः त्वनादिल। खेँय् छगः नं बुकाः नये मसः। अजिआमैसिनं छन्हु जिमित सरप्राइज बीगु धकाः खाया ला न्याना हयाः दय्कादिल। नये तिनिबलय् ला खाया ला हलुवा जुयाच्वन। बाः पिने गुलि निस्वार्थ, सहनशीलम्ह, भिंम्ह मनू खः, छेँय् नं अथे हे भिंम्ह मनू खः। मेपिं थें पिने पिने जक भिं जुयाः छेँय् थःगु पुरुषार्थ क्यनीम्ह मनू मखु। पिने पिने मिसा अधिकारया खँ ल्हाना जुइ, अले छेँय् धाःसा थः कलाःयात शोषण यानाच्वनीपिं झीसं गुलि खना, तर बाः अथे मखु। बाःनं मांयात उलि हे सम्मान यानादी। छकः उदाय्‌तय् जनगणना जूबलय् बाःनं छेँय् मुली सु धकाः धाःबलय् मांया नां नीलशोभा तुलाधर धकाः चुकादिल। मामं छेँय् मुली ला सि हे मखु ला धकाः धाःबलय् धयादिल, छेँय् च्वनाः फुक्क कःघानाच्वंम्ह छ, अले जि गथे यानाः छेँय् मुली जुइ? उकिं छ हे थ्व छेँय् हामा खः। जिं च्वय् नं न्ह्यथना, बाः पिने गथे खः, छेँय् नं अथे हे खः। पिने भाषण बीबलय् गुलिखय् इलय् बाः ख्वयादी। बाः पिने गथे संवेदनशील, छेँय् नं अथे हे संवेदनशील। छेँय् नं अथे हे ख्वयादी। बाःमां निम्हं प्याखं स्वयाः मिखा जाय्‌क ख्वबि तयाच्वनादी। छुं न्ह्याइपुगु जुल कि नं ख्वये वः, मस्तय्‌सं छुं बांलाःगु यात कि नं ख्वये वः। बाः छेँय् नं उलि हे संवेदनशील। उखुन्हु बाःया बुन्हि खुन्हु जिमि तताया 13 दँ दुम्ह म्ह्याय् लुमनां छपाः तःपाःगु कार्डबोर्डय् थःगु व बाज्याया किपा तयाः बाज्या छ गुलि यः, छ जिमिगु निंतिं प्रेरणाया स्रोत खः धकाः ख्वपु न्हय्‌पु कविता च्वयाः देछा बिल। व स्वयाः बाःया मिखां ख्वबि सुलुसुलु वल। जिमिगु निंतिं छेँय् बाः छम्ह बाः हे जक खः, प्यम्ह मस्तय् सामान्य अबु, जिमि मस्तय् यःम्ह बाज्या। तर थौं बाःया ज्याजंकुया झ्वलय् बाःया नागरिक अभिनन्दन जुइत्यंगु खंबलय् जक धात्थें जिमि बाः गुभाय् धंम्ह मनू धइथें जुल। बाःया अभिनन्दनया झ्वलय् उलिमछि मनूत ब्वाँय् जुयाच्वंगु खंबलय् ओहो, जिमि बाः ला धात्थें तःधंम्ह मनू खः धइथें जुल। थौंकन्हय् बाःनं उबलय् यानादीगु खँ मेपिनिगु म्हुतुं न्यनेबलय् ओहो, बाःनं छु छु जक याःगु धइथें जुइगु। थः भिन कि जगत भिनी धाइ नि। अथे बाः धात्थें भिंम्ह जूगुलिं वय्‌कःयात थथे सकसिनं हनाबना तःगु खनाः जिपिं तसकं तसकं लय्‌ताः। बाःयात हनाबना तयाः माया याःगु खनाः थथे अभिनन्दन यायेत्यंगु खनाः सकलें प्रति जिपिं तसकं तसकं कृतज्ञ दु। थ्व च्वसु थन हे क्वचाल। च्वसु न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।